खुदा से कहें, खुदा आज मेरे साथ बोल, मेरे साथ बात कर, मेरी भलाई के लिए, मेरी चंगाई के लिए, मेरी सरफराजी के लिए आज अपने खादम को भरे बादल की तरह इस्तेमाल कर। नुमाइंदा दुआ करेंगे खुदा के खादम शौकत साहब के साथ मिलकर। खुदावंद कदूस जलाली आसमानी बाप, हम तेरे पाक हुज़ूर में आते हैं और तेरे कदूस नाम की तारीफ़ करते हैं। आज के वक़्त के लिए पाक खुदावंद जी आपकी शुक्रगुज़ारी करते हैं। इस सारी वर्शिप के लिए तेरे ज़ुल्म में की गई है, मिन्नत करते हैं अपने ज़ुल्म में कबूल फरमाना। और अभी हम तेरे कलाम में से सुनने वाले हैं। आज शाम तो अपने खादिम के साथ हो और अपने कलाम की गहराइयों सच्चाइयों में ले चलना, और तेरे कलाम के वसीला से तेरे लोग बरकत पाएँ पाक खुदा, और तेरे नाम को इज़्ज़त और जलाल मिले पाक खुदा। आज की सारी इस इबादत में पाक खुदावंद जी शुरू से आखिर तक बड़ी मदद और रहनुमाई चाहते हैं। दुआ को सुनना, ये दुआ तेरे प्यारे बेटे हमारे खुदावंद यीशु मसीह के वसीले से मांग लेते हैं, आमीन। आमीन आमीन आमीन। आए अपने कदमों पर खड़े हो जाएंगे सब खुदा के कलाम की इज्जत के लिए कि वो हमारे दरमियान में खुदा आया है। आए दोनों हाथ आसमान के खुदा की तरफ उठाएंगे और हवा में लहराएंगे। दोनों हाथ लहराइए हवा में और खुदा के कलाम को, खुदा के खादम को जोरदार तालियों से वेलकम करेंगे। आमीन आमीन। मसीह में आपकी सलामती हो। मैं खड़े खड़े खुदा के कलाम मुक़द्दस की तिलावत सुनेंगे। खुदावंद के कलाम मुक़द्दस में से हमारी सालाना मरकज़ी आयत मुक़द्दसा पौलुस रसूल का ख़त इब्रानियों के नाम, उसका 11वां बाब और उसकी 6ठी आयत मुक़द्दसा। कलाम मुक़द्दस में यूं मरकूम है, और बगैर ईमान के उसको पसंद आना नामुमकिन है, इसलिए कि खुदा के पास आने वाले को ईमान लाना चाहिए कि वो मौजूद है और अपने तालिबों को बदला देता है। खुदावंद के कलाम पढ़े और सुने जाने पर खुदा की बरकत हो। आइए तशरीफ रखेंगे। खुदावंद के कलाम मुक़द्दस में से हमने अपनी सालाना मरकज़ी आयत मुक़द्दसा की तलावत को सुना, जो हम मुसलसल 1 जनवरी से आज के इस मैसेज, जो कि 19 मार्च का रोज़ बुध का मैसेज है, आज तक हम इस आयत मुक़द्दसा को सुन चुके और खुदा के खुदाम के वसीले से तरह बतरह से हमने सीखा कि बगैर ईमान के उसको पसंद आना नामुमकिन है। सो आज भी हमने इसी आयत मुक़द्दसा को तलावत किया और आज भी सीखेंगे, और खुदा से ये दुआ है कि हम इस आयत मुक़द्दसा पर पूरे साल में जब सीखते हैं तो जो सिखाया जा रहा है मज़बा से, उस पर हम ईमान ला सकें, हम वो ईमान हासिल कर सकें जो खुदा में कामिल है, खुदा में बेहतर है, खुदा उसको अजीज रखता, और हम उस ईमान के वसीले से खुदा की हजूरी में अजीज ठहरते, खुदा की हजूरी में मकबूल ठहरते, खुदा हमें पसंद करता है।
आमीन, हालेलुया। सो बगैर ईमान के उसको पसंद आना नामुमकिन है। हो ही नहीं सकता कि हम नामी मसीही हों, नामी ईमानदार हों, लेकिन दिल से ईमान, दिल से खुदावंद को कबूल करना या दिल में उसको जगह देना, ये हम आज तक ना कर सके हों, तो हम उस ईमान से दूर हैं जो खुदा को पसंद है। हमारी जिंदगी में वो ईमान नहीं जो खुदा को पसंद है। इस तरह खुदा भी हमें नापसंदीदा करता है, और जब खुदा नापसंदीदा करता है तो हम इतवार वाले दिन भी सीख चुके हैं कि खुदा फिर अपनी हजूरी के दरवाजों को बंद कर देता है। और जिस घराने पर, जिस ईमानदार जिंदगी पर, वो ईमानदार जिंदगी जो सिर्फ ज़ाहरी ईमानदार है, ऐसे ईमानदार जिंदगी पर खुदा अपने दरवाजों को जब बंद कर देता है तो फिर याद रखें, उसके बंद किए को कोई खोल नहीं सकता और खोले को बंद नहीं कर सकता। आमीन। फिर ज़मीन पर, दुनिया में मुश्किलात, परेशानियां, कमजोरियां हमारे जब आगे आती हैं तो ना हमें कोई बचा सकता है और ना हम खुद उनसे बच सकते हैं, क्योंकि बचाने वाला ही हमें छोड़ गया है। इससे पेशतर के ऐसा हो, सो पौलुस रसूल कुरिन्थस की कलीसिया को खत लिखता और उनको इस बात से वाजे आश्कारा करता है उन पर यह बात कि भाई बगैर ईमान तो खुदा ਨੂੰ पसंद आना, क्योंकि बहुत सी मुखालफतें उस कलीसिया में उन लोगों के दरमियान थी। सो पौलुस रसूल उनको इस बात से वाजे करता है कि अगर ईमान रखते हो तो इन पर फाते आओगे, इन पर फतह से बढ़कर गलबा पाओगे। आमीन, हालेलुया। हम इतवार वाले दिन हाबिल और काइन के तल्लुक से सीख रहे थे कि वो भी ईमानदार हैं, क्योंकि ये इब्रानियों का जो 11वां बाब है, ये बहुत से ईमानदारों को इसमें डिस्कस किया गया है और उनके ईमान के वसीले से इब्रानियों की कलीसिया के ईमान को मजबूत करने की कोशिश की गई है। सो आज ये बाब, ये आयत मुकद्दसा मेरे और आपके लिए है। ये ईमानदार मेरे और आपके लिए जीती जागती शहादतें हैं कि कैसा ईमान खुदा को पसंद आता है। आमीन। सो काइन ने बगैर ईमान के खुदा की हजूरी से, खुदा की अनाइंटिंग से, खुदा के मसा से वो हाथ धो बैठा, क्योंकि उसने अपने भाई से अदावत रखी। हालांकि खुदा उससे कह भी रहा था कि तू अगर भला करता है तो क्या वो अच्छा नहीं, अगर तू भला नहीं करता तो गुनाह तेरा मुश्ताक है, इब्लीस तेरे पास है। लेकिन फिर काबिल गौर बात वहां पर है, खुदा उससे कहता है कि तू उस पर गालिब आ। आमीन, तू उस पर गालिब आ। अगर आज के जिंदगी में हम अपने आप पर ध्यान करते हैं तो जब भी कोई ऐसा काम हम करने की सोच रखते हैं तो याद रखें, एक ऐसी आवाज आती है कि ये ना कर। सो वो खुदा है, सो वो आवाज खुदा है जिसे हम जमीर की आवाज भी कहते हैं। अगर उस बुराई से रोका जा रहा है तो रुक जाएं, क्योंकि खुदा कह रहा है कि तू उस पर गालिब आ। और फिर दूसरे लफ्जों में खुदा ये कह रहा है कि मैं तुम्हारे साथ हूं, इससे ना डर, इससे ना घबरा। आमीन, मैं तुम्हारे साथ हूं। और जब वो साथ है तो फिर कोई और मुखालिफ नहीं हो सकता, बशर्ते कि हम उसके साथ को कबूल कर लें, ना कि काइन की तरह उसकी आवाज को रद्द करें, उसके साथ को रद्द करें, उसको इग्नोर करके हम अपनी मर्जी को पूरी करें। तो याद रखें, हम खुदा की मर्जी के मुखालिफ हैं। आमीन। खुदा की मर्जी हमेशा इंसान के लिए भलाई, अच्छाई है। तो जरूर है कि हम इस बात से वाकिफ हों कि खुदा हमें बचाना चाहता है। आमीन। खुदा हमें जिंदगी देना चाहता है। खुदा हमारी जिंदगियों में अपनी जिंदगी यानी
अबदी जिंदगी को अंडेलना चाहता है। यानी वो अपनी जिंदगी, मतलब खुदा जैसी जिंदगी वो हमें अपनी जिंदगी देना चाहते हैं। आमीन। जो ये हम ज़मीं पर गुजारते ये नहीं, बल्कि आसमानी जिंदगी, अबदी जिंदगी वो अपने बेटे यीशु मसीह में हमें देता है। आमीन। सो आज का हमारा मजमून है हमारा ईमान और हमारा निशान। हम किस तरह ईमान रखते हैं और हमारा क्या निशान है जो हमें कामलियत की तरफ ले चलता है। आमीन। सो अजीजों, हमारे ईमान का एक ऐसा नुक्ता कि क्या हम जानते हैं कि हमारी कीमत अदा की गई है। क्या हम जानते हैं कि हमारी कीमत अदा की गई है। हमें खुदा ने अपने बेटे यीशु मसीह में ले लिया है। आमीन। और पूरी पूरी कीमत अदा की गई है। आमीन। क्या हम इस बात से वाकिफ हैं कि मसीह ने हमारे लिए जान दी है, मसीह ने हमारे लिए दुख सहे हैं। आमीन। क्या हम इस बात से वाकिफ हैं? आमीन। हालेलुया। सो अगर हम इस बात से वाकिफ हैं कि यीशु मसीह ने मेरे और आपके लिए, यानी हम सब के लिए जान दी है और हम सब उसके फिदिया में हैं, तो याद रखने की बात है कि उसके फिदिया में रहते हुए उसके ईमान में जिंदगी बसर करनी है। वो ईमान जो वो देता है वो कामिल है और वही खुदा को पसंद है। आमीन। और उस पसंदीदा ईमान के वसीले से जो हम अपनी जिंदगी में उसके कलाम के सुनने के वसीले से लेते हैं, उसमें अमल पैरा होते हैं, हम खुदावंद के नजदीक हैं और वो ईमान खुदा को पसंद है। इसलिए पौलुस रसूल कलीसिया, इब्रानी कलीसिया को भी इस बात से वाजे करता है कि तुम मसीह को, मसीह के फिदिया को जान चुके हो, तुम मसीह के फिदिया में आ चुके हो, तुम मसीह में शामिल हो। इन हालात पर और ऐसे लोगों पर जो अजीब हालात पैदा करते हैं, जो तुम्हारे ईमान की ठोकर का बाइस बनते हैं, उन पर बगैर ईमान तुम नहीं गालिब आ सकते। ईमान रखो तो वो खुदा तुम्हारे साथ है और तुम उस पर गालिब आओगे और वो गलबा तुम्हें खुदा देगा। आमीन। और इस वसीले से तुम खुदा की हजूरी में कामिल होगे, मकबूल होगे, खुदा की हजूरी में पसंदीदा होगे। आमीन। हालेलुया। सो अगर आज हम इस बात से वाकिफ हैं कि यीशु मसीह हमारे फिदिया में दिया गया है, तो जरूर है कलाम अक़दस के मुताबिक जब हम पहला कुरिन्थियों 6 बाब की 20वीं आयत मुकद्दसा को देखते हैं तो वहां पर मरकूम है, लिखा गया है, क्योंकि कीमत से खरीदे गए हो, क्योंकि कीमत से खरीदे गए हो, बस अपने बदन से खुदा का जलाल जाहिर करो। आमीन। बस अपने बदन से खुदा का जलाल जाहिर करो। अगर हम इस आयत मुकद्दसा पर बागौर ध्यान देते हैं तो ये आयत 2 बातें हमें सिखाती है। पहली बात कि तुम क्या हो, कीमत से खरीदे गए हो, तुम्हारे लिए एक बेशकीमत लहू बहाया गया। आमीन। एक कीमत के चीज को लेने के लिए उसकी बेशकीमत बराबर आएगा तो फिर वो उस कीमती को लेगा। आमीन। इससे वाजे होता है कि जो बेशकीमत लहू बहाया गया है वो एक कीमत के लिए बहाया गया है। आमीन। सो मैं और आप और कुल कायनात और कुल इंसान, वो किसी भी कौम, किसी भी कबीला से है, हर एक खुदा की हजूरी में कीमती है। आमीन। हालेलुया। और वो अपनी इस कीमती चीज को खोना नहीं चाहता, वो चाहता है हर एक की तौबा तक नौबत पहुंचे। आमीन। वो चाहता है कि हर एक ऐसा ईमानदार बने, ऐसा ईमान रखे जो उसके कलाम के मुताबिक है। आमीन। हालेलुया। सो वाजे करता है रोम की कलीसिया के लिए, आज मेरे और आपके लिए, कि तुम कीमत से खरीदे गए हो, बस तुम्हारे बदन से खुदा का जलाल जाहिर हो। अगर कीमत अदा की गई है तो जरूर है कि उस कीमत के मुताबिक अपनी जिंदगी में
اس کے کلام کے مطابق عمل کریں، وہی عمل ہماری زندگی کا وہ ایمان ہوگا جو خدا کی حضوری میں کامل اور مکمل اور مقبول نظر ہوگا، اور ہم خدا کو پسند آئیں گے۔ آمین، ہاللیلویا۔ اس لیے ہم نے اپنی زندگی پر اور اپنی زندگی کے تمام لوازمات پر اور اپنی زندگی کے ان تمام ارادوں پر دیکھنا ہے، دھیان دینا ہے کہ ہم کہاں ہیں، ہم کون ہیں، ہم قیمتی ہیں۔ آمین۔ ہمارا ایمان کیا ہے اور ہمارا نشان کیا ہے۔ آمین۔ ہم کس ایمان میں لیے گئے ہیں اور کس ایمان میں زندگی بسر کر رہے ہیں۔ آمین، ہاللیلویا۔ ہم اس ایمان میں لیے گئے ہیں جو خدا کو پسند ہے۔ آمین۔ اور وہ ایمان میرے اور آپ کے مسیحا کے پاس ہے، اور اسی لیے پولس رسول عبرانیوں کی کلیسیا کو ہی کہتا ہے کہ اس ایمان کے بانی کامل کرنے والے یسوع کو تکتے رہو، اس سے نظر نہ ہٹاؤ، کیونکہ وہ ہمارا ایمان کا منبع ہے۔ اس لیے ضرورت ہے ہم اپنی زندگی کے اس ایمان میں بڑھنے کے لیے ضروری ہے کہ ہم اس ایمان میں زندگی بسر کریں جو مسیح میں ہے۔ اگر ہم اس ایمان سے ہٹ جاتے ہیں، اگر ہم اپنی زندگی میں اس طرح دھیان نہیں دیتے کہ ہم اس قیمت میں لیے گئے ہیں جو پیش قیمت ہے، اور جلال اپنی زندگی میں اس کے کلام کے مطابق نہیں ظاہر کرتے، تو یاد رکھیں آج تک ہم اس کلام سے دور ہیں، اس پر ہماری نگاہ نہیں، اس پر ہمارا دھیان نہیں، توجہ نہیں، تو یاد رکھیں وہ ہماری زندگی میں گناہ بن جاتا ہے۔ اگر ہم آج تک خدا کے کلام کے بغیر زندگی بسر کر رہے ہیں تو وہ ایمان ہی ہماری زندگی میں نہیں ہے جو خدا کو پسند ہے۔ اگر وہ ایمان ہماری زندگی میں نہیں تو ہم اب بھی گناہ میں زندگی بسر کر رہے ہیں۔ یاد رکھیں کلام اقدس کے مطابق رومیو کے خط میں 3 باب کی 23ویں آیت مقدسہ میں لکھا ہے، کیونکہ سب نے گناہ کیا اور خدا کے جلال سے محروم ہیں، محروم ہو گئے، محروم رہ گئے۔ آمین۔ وہ جلال جو ظاہر ہونا چاہیے تھا، آمین، وہ اب ہماری زندگی میں جب ہم گناہ میں آ جاتے ہیں تو اس وقت کی بات کرتا ہے، اور آج بھی جب ہم گناہ میں ہیں تو اس کے جلال سے محروم ہیں، اس کے جلال سے دور ہیں، اس کے جلال کے لائق نہیں، اس کی نظروں کے لائق نہیں، اور نہ ہی ہم اس کو پسندیدہ ہیں۔ آمین۔ کیوں؟ کیونکہ گناہ ہماری زندگی میں اختیار کر چکا ہے، ہم مقروض گناہ ہیں، ہم اس گناہ کے قرض دار ہیں، اور اس گناہ میں پھنسے ہوئے ڈھسے ہوئے زندگی بسر کر رہے ہیں، کیونکہ ہم اپنے خدا میں صرف نامی ہیں، ہم اپنے خدا میں صرف نامی ایماندار ہیں، حقیقی ایماندار نہیں ہیں۔ ہمارا ایمان اس کلام کے مطابق نہیں، اور جب ہمارا ایمان اس کلام کے مطابق نہیں تو ہمارا نشان بھی ہمیں یاد نہیں کہ ہم کس نشان کی طرف بڑھنا چاہ رہے ہیں۔ یہ خدا کو ناپسندیدہ ہے، اور اگر ہم اس طرح زندگی بسر کرتے ہیں تو یاد رکھیں خدا میں ہم ناقابل قبول ہیں۔ خدا چاہتا ہے کہ ہم اس ایمان میں جو وہ ہمیں دیتا ہے اور اس کے کلام کے مطابق ہمیں ملتا ہے، ہم اس کی متحد رہ کر اپنی زندگی کو بسر کریں، نہ کہ اس جلال سے محروم ہو جو جلال وہ ہمیں اپنے طور سے دینا چاہتا ہے، اپنی طرف سے تحفہ میں دینا چاہتا ہے۔ اور اس کا جلال ہماری زندگیوں میں جب ظاہر ہوگا تو ہم ان قوتوں پر، ان ناکامیوں پر، ان کمزوریوں پر، ان برے حالات پر، ایسے لوگوں پر جو ہمارے لیے، ہمارے ایمان کے لیے ٹھوکر کا باعث ہیں، ہم ان پر فتح سے بڑھ کر غلبہ پا سکتے ہیں اگر ہم اس کے ایمان میں زندگی بسر کرتے ہیں، اگر ہم اس کے جلال میں رہتے ہیں۔ اگر نہیں ہے تو پھر سب نے گناہ کیا اور خدا کے جلال سے محروم ہے۔ آمین۔ اب یاد یہ رکھنا ہے کہ اگر سب نے گناہ کیا تھا
تو یسوع مسیح نے سب کے لیے ہی کفارہ دیا ہے. ہاللیلویہ ہاللیلویہ. کیونکہ خدا نے دنیا سے ایسی محبت رکھی کہ اپنا ایک لوتا بیٹا, تاکہ جو کوئی اس پر ایمان لائے, آمین, وہ کیا ہوگا جی؟ ہلاک نہ ہوگا بلکہ ہمیشہ کی زندگی پائے گا. اور وہ ایمان جو اس پر ہوگا وہ خدا کو پسند ہوگا, اور اس طرح ہم اس کے جلال کے لائق ٹھہریں گے, اور وہ جلال ہماری زندگیوں سے ظاہر ہوگا, اور وہ جلال ایمان بن کے ظاہر ہوگا, اور اس ایمان کے وسیلے سے ہم خود بھی اس میں مضبوط ہوں گے, اور وہ ایمان بہت سے کم ایمان زندگیوں کو, روحوں کو جیت لینے والا ایمان ہوگا. آمین. اس کے ایمان میں ڈر خوف نہیں, اس کے ایمان میں کمزوری نہیں, کیونکہ وہ ایمان کا منبع ہے. آمین. اس میں سے, اس کے کلام میں سے ایمان کی افزائش جاری ہوتی ہے. ایمان سننے سے پیدا ہوتا, اور سننا مسیح کے کلام سے. آمین آمین ہاللیلویہ. اگر ہم خداوند کے کلام کو اول درجہ دیتے ہیں تو ہم ابلیس پر فاتح ہیں, نہیں تو ہم ابلیس کے اختیار میں ہیں, کیونکہ ابلیس خود اور اپنے ان لوگوں کو آپ کے درمیان بھیج دیتا ہے, اور آپ کو یہی لگتا ہے کہ شاید یہ ہمارے حق کی بات کرتے ہیں. عبرانی کی کلیسیا میں بھی ایسے لوگ تھے جو پولس رسول کے وسیلے سے بدل چکے تھے, لیکن ایسے لوگ آئے جو اس کو پولس کے خلاف کرتے تھے, اور ان کو لگ رہا تھا کہ شاید یہ بزرگان دین اچھی باتیں کہہ رہے ہیں. لیکن یاد رکھیں, وہ اچھی باتیں صرف خدا کی بخشش ہے, اور پولس رسول کے وسیلے سے ان پر ظاہر ہوئی, آج مجھ پر اور آپ پر ظاہر ہوتی ہیں. عزیزو, اگر ہم گناہ میں ہیں تو خدا کے ناپسندیدہ ہیں. کیا ہم اس بات سے واقف ہیں کہ گناہ کا اختیار موت پیدا کرتا ہے؟ جب گناہ ہماری زندگی میں آتا ہے تو پھر موت ہمیں اپنے قبضہ میں لے لیتی ہے, کیونکہ اس کی شہادت ہمیں کلام اقدس میں رومیو کے خط 36 باب کی 23ویں آیت مقدسہ میں ملتی ہے, کیونکہ لکھا ہے کیونکہ گناہ کی مزدوری موت ہے. کیونکہ گناہ کی مزدوری موت ہے. جب ہم گناہ اور گناہ کے مرتکب کا کام کرتے ہیں تو یاد رکھیں اس کا اجر, اس کی مزدوری, اس کی تنخواہ جسے کہہ سکتے ہیں, وہ موت ہے. آمین. کیونکہ ہم اپنے خدا کو نہیں بلکہ اس کو عزیز رکھتے ہیں, اور خدا تک تو ہماری رسائی صرف اتنی ہے, ہونٹوں اور زبان تک. اور خدا بند کے کلام اقدس میں یہ مرقوم ہے کہ وہ قوم صرف ہونٹوں سے, زبان سے میری تعریف کرتی, لیکن دل ان کے مجھ سے کیا جی دور ہے. وہ دلی طور پر میرے نزدیک نہیں. خدا دلوں اور گردوں کو جانتا ہے. وہ آپ کی ظاہری صورت کو بھی جانتا ہے اور باطنی صورت کو بھی جانتا ہے, لیکن وہ دل پر نظر کرتا ہے, دھیان کرتا ہے کہ یہ کس طرح میری حضوری میں آ رہا ہے یا آ رہی ہے. آمین ہاللیلویہ. سو گناہ کی مزدوری کیا ہے جی؟ موت ہے. اگر ہم اس جلال میں نہیں جس سے ہم واقف ہیں تو یاد رکھیں ہم اس کے نافرمان ہیں, ہم اس کے مخالف ہیں, اور اس کی مخالفت ہی ایک گناہ کو جنم دیتی ہے. اور گناہ کو جنم دینے والی وہ مخالفت پر میرا اور آپ کا مسیحا فاتح ہے. اگر ہم اس مسیح سے واقف ہیں تو یاد رکھیں ہم اس گناہ پر بھی فاتح ہو سکتے ہیں. اگر ہم صرف اس بات کا اقرار کرتے کہ ہم واقف ہیں لیکن عمل نہیں ہے تو یاد رکھیں وہ واقفیت ہمیں اس گناہ میں گرا دے گی, کیونکہ ہم سب کچھ جانتے ہوئے خدا سے دور ہیں. آمین. اور پھر اس کی مزدوری کیا ہوگی؟ موت ہے. اور کلام اقدس کے مطابق اگر ہم اس کو اور زیادہ دیکھیں تو اس موت کے لیے بھی کلام اقدس میں مکاشفہ کی کتاب میں ہمیں ذکر ملتا ہے. 10ویں باب کی 14ویں آیت مقدسہ میں لکھا ہے پھر موت اور عالم روا آگ کی جھیل میں ڈالے گئے. یہ آگ کی جھیل دوسری موت ہے. یہ آگ کی جھیل
दूसरी मौत है। ये मौत वो जो उजरत है, गुनाह की मजदूरी है, उसके लिए भी एक इंतजाम किया गया है। और मुकाशफा की किताब इस बात की शहादत देती है कि उनको भी जलाया गया है, उनको भी भस्म किया गया है, और जो जो उनका मानने वाला है, जो जो उनको लेता रहा है, वो भी उन्हीं के साथ है। और अगर इसको देखें तो इनके अजाब को और देखना चाहते हैं तो मुकाशफा 14वें बाब की 11वीं आयत मुकद्दसा में लिखा है, और उनके अजाब का धुआं अब्दुल आबाद उठता रहेगा। उसका जो गुनाह की मजदूरी मौत है, ये दूसरी मौत है, जिसमें मौत जो है, जो एक ईमानदार है, वो मौत नहीं बल्कि वो इंतकाल करता है और मसीह में शामिल हो जाता है। लेकिन याद रखें, अगर हम ज़मीन पर कामिल नहीं, ज़मीन पर मुकम्मल नहीं, ज़मीन पर खुदा की हजूरी में नहीं, ज़मीन पर हमारा ईमान खुदा को पसंद नहीं, हम नामी ईमानदार हैं, हम नामी यीशु को जानने वाले हैं, हम नामी मसीही हैं, तो याद रखें हमारा इकरार कामिल नहीं, तो याद रखें हम मसीह में जुटलाए जाएंगे, हम मसीह में नहीं रहेंगे बल्कि उसकी बरकत से, उसकी हजूरी से निकाल दिए जाएंगे। और ये मौत दूसरी मौत होगी जो इस गुनाह का अजर होगा, और साथ वो गुनाह करने वाले भी होंगे क्योंकि उनका ये अजर है। आमीन, हालेलुया। क्योंकि कलाम अक़दस के मुताबिक हम मुसलसल सीख रहे हैं कि बगैर ईमान के उसको पसंद आना नामुमकिन है। हमारा ईमान और हमारा निशान क्या है, हमें इससे दिल से इसको देखना है, दिल से इस पर ध्यान करना है कि हमारा ईमान क्या है और हमारा निशान क्या है। अब हम कौन से ईमान में जिंदगी बसर कर रहे हैं, और इस ईमान के मुताबिक जो उसमें हम, जो ज़ाहरी ईमान है, इसका निशान क्या होगा। लेकिन खुदा किस ईमान की बात करता है? आमीन। खुदा किस निशान की बात करता है? हम किस निशान की तरफ दौड़ रहे हैं? पौलुस रसूल कहता, मैं अपने निशान की तरफ दौड़ा चला जाता हूं। आमीन। और उसकी दौड़ इस बात को वाजे करती है कि वो इस दुनिया से जल्दी जल्दी, इस दुनिया की बातों से, ख्यालों से, सोचों से, इरादों से, मंसूबों से, हर उस बात से निकलता हुआ अपने निशान यानी अपने उस ईमान और अपने उस निशान यानी मसीहा की तरफ दौड़ा चला जाता है। आमीन। और चाहता है कि जल्दी मैं खुदावंद की हजूरी में कामिल हो जाऊं। वो अपने आप को इस बात से वाजे इक्लीसियाओं में जाहिर करता है कि मैं अपने आप को कहता हूं, मैं मुक्के मारता हूं, मैं अपने आप को सिखाता हूं, मुक्के मारने से मुराद मैं अपने आप को समझाता हूं, मैं अपने आप को रोकता हूं ताकि मैं उस ईमान में कामिल हो जाऊं जो खुदा को पसंदीदा है। आमीन। जो खुदा को पसंदीदा है और मैं खुदा में कामिल हो जाऊं। मेरे अजीजों, यीशु मसीह मेरे और आपके लिए, कुल कायनात के लिए अपना लहू बहाता। और क्या हम जानते हैं कि जो यीशु मसीह ने किया वो हम सब के लिए किया है? आमीन। क्या हम जानते हैं कि जो यीशु मसीह ने किया वो हम सब के लिए किया? उसमें कोई दूर नहीं रहा, क्योंकि बेशक कुल कायनात के लिए और फिर हमारे लिए और फिर अब से उस वक्त तक के लिए जब तक जमीन कायम है, दुनिया कायम है। इसलिए पौलुस रसूल कहता, यीशु मसीह कल और आज बल्कि अब तक यकसा है। वो कुल कायनात के लिए एक जैसा ही है, सबके लिए उसकी हजूरी का दरवाजा खुला है। आमीन। क्योंकि मत्ती की इंजील पहले बाब की 21वीं आयत मुकद्दसा इस बात की शहादत देती है, उस काम की, उस अमल की जो मसीह ने अपने खुदावंद में होते हुए किया। और ये बड़ी गवाही है कि वो क्या करने वाला है। और ये आसमानी गवाही लिखा है, उसके बेटा होगा तो उसका नाम यीशु रखना। आमीन। और वो अपने लोगों के गुनाहों से उनको निजात देगा। आमीन। वो निजात देता, और उस निजात का जो अजर है
وہ اس جلال کو ظاہر کرتا ہے جس کے وسیلے سے ہم اپنی زندگیوں کو جلالی بنا سکتے ہیں. اور پولس رسول جیسے ہم شروع میں اس آیت کو پڑھ چکے, وہ قیمت دے کے ہمیں خریدتا اور کہتا ہے کہ تم قیمت سے خریدے گئے ہو, ضرور ہے تمہارے بدن سے خدا کا جلال ظاہر ہو. آمین, ہاللیلویا. اور بے شک کل کائنات کے لیے وہ جان دے کر ایک ایسا دروازہ کھولتا جو کل کائنات کے لیے کھلا ہے, ابھی فی الوقت کھلا ہے, لیکن ایسا نہ ہو کہ ہم اس ایمان میں نہ رہیں اور وہ دروازہ بند ہو جائے. جس طرح وہ 10 کنواریوں کی ہم مثال دیکھتے ہیں کہ وہ 5 پیچھے رہ گئی تھی, لیکن خدا چاہتا ہے کہ 100% اس کی حضوری میں آ سکے. آمین. خدا یہ وقت دیتا ہے. آمین. اور وہ جب ہم دیکھتے ہیں کہ یسوع مسیح جو ہے وہ لیٹ ہوتا ہوا نظر آتا ہے, وہ بادشاہ جو ہے وہ لیٹ ہوتا ہوا نظر آتا ہے, اور وہ لیٹ ہوتی ہوتی وہ سو گئیں. اور اس میں بھی ایک بات تھی, خدا جانتا تھا کہ ان کے پاس کتنا ایمان ہے اور دوسری 5 کے پاس کتنا ایمان. اس کا لیٹ ہونا اس بات کی شہادت ہے کہ وہ ان کو موقع دے رہا تھا, لیکن انہوں نے اس بات کو ناچیز جانا. آج بھی یسوع مسیح کی اس شہادت کو ہم مکاشفہ میں دیکھ سکتے ہیں. وہ واضح کرتا ہے, دیکھ میں جلد آنے والا ہوں. آمین. اور ہر ایک کے کام کے موافق دینے کے لیے اجر میرے پاس ہے. آمین, ہاللیلویا, ہاللیلویا. وہ دھیان ڈلوا رہا ہے, وہ کہہ رہا ہے کہ میری طرف متوجہ ہوں. سو پولس رسول بھی عبرانیوں کی کلیسیا کو اس بات سے واقف کروانا چاہتا ہے کہ خدا کی طرف متوجہ ہوں, خداوند کی طرف دھیان کریں اور ایسا ایمان رکھیں جو خدا میں مضبوط اور قائم اور خدا کے پسندیدہ ہے. آمین, ہاللیلویا. وہ ان کنواریوں کے لیے, ان استقبالیوں کے لیے وہ لیٹ تھا کہ انہاں کو تو ہے لیکن انہاں کو بھی آ جائے, لیکن وہ سو گئیں. انہوں نے اس وقت کو ناچیز جانا, انہوں نے اس وقت کو یہی دیکھا کہ وہی لیٹ ہے, ہم تیار ہیں. یاد رکھیں وہ لیٹ نہیں ہے, اس نے کہا میں جلد آنے والا ہوں. وہ لیٹ نہیں ہے اور ہم اپنے آپ کو ایسے رکھیں کہ تیار ہیں, لیکن وہ جب آئے تو ہم تیار نہ ہوں. ایسی تیاری سے, ایسے ایمان کی تیاری سے گریز کریں. آمین, ہاللیلویا. کیونکہ ایسے ایمان کی تیاری وہ گناہ کے زمرے میں گنی جائے گی, اور گناہ کی مزدوری موت, اور موت اور عالم ارواح دونوں آگ کی جھیل میں ڈالے جائیں گی, اور ساتھ ہی ان کے ماننے والے بھی. اور پھر اس موت پر جو عذاب ہوگا وہ عذاب کا دھواں اٹھتا ہی رہے گا. اس بات کی شہادت ہے, اور آگاہ کیا جا رہا ہے, مطلع کیا جا رہا ہے تمام کلیسیا کو, تمام کلیسیاؤں کو, اور عبرانیوں کی کلیسیاؤں سے لے کر آج کی کلیسیاؤں تک. خدا کا کلام اس بات سے ہمیں واضح مطلع کرتا ہے, واضح سکھاتا ہے کہ وہ جلد آنے والا ہے. اپنے ایمان کی درستگی کرو. آمین, ہاللیلویا. کیونکہ اس نے اپنے بیٹے یسوع مسیح میں اس بات سے ہمیں چھٹکارا دلایا ہے, اس نے ہمیں نجات دی ہے. آئیں اس نجات کو اس ایمان میں دیکھیں, آئیں اس نجات کا تجربہ اس ایمان میں حاصل کریں جو یسوع مسیح کا ایمان ہے. ایمان کے بانی کامل کرنے والے یسوع کو تکتے رہو. اسی لیے پطرس رسول بھی اس بات کی واضح گواہی دیتا ہے. اگر ہم پطرس رسول کا پہلا خط دیکھتے ہیں, اس کے 3 باب کی 18ویں آیت مقدسہ کو دیکھیں, تو وہاں پر ہمیں ایک خاص گواہی نظر آتی ہے کہ کس طرح مسیح ہمارے لیے سب کچھ کرتا اور ہمارے لیے بہترین ہے. وہ لکھا ہے, اس لیے کہ مسیح نے بھی, یعنی راست باز نے نا راستوں کے لیے گناہوں کے باعث ایک بار دکھ اٹھایا تاکہ ہم کو خدا کے پاس پہنچائے. آمین, ہم کو خدا کے پاس پہنچائے. اور یہ پہنچانا یاد رکھیں یہ ایک رہنما کی نشانی ہے. آمین. اور وہ رہنما میرا اور آپ کا مسیحا ہمارے درمیان ہے. آمین. کس کس کا ایمان ہے
کہ یسوع کا ہم پر دھیان ہے. ہاللیلویا ہاللیلویا. وہ آج بھی ہمارے درمیان ہے اور ہر ایک گھرانے، ہر ایک قوم قبیلہ کے لیے اس کا دروازہ کھلا ہے. وہ اچھا چرواہا ہے جو اپنی بھیڑوں کے لیے جان دیتا، کفارہ دیتا اور اپنی بھیڑوں کو اپنے جلال میں شامل کرنا چاہتا ہے. آمین. پطرس رسول اس بات کا گواہ ہے. کلام اقدس کے مطابق لکھا ہے کہ اس راست باز نے نہ راستوں کے لیے، ان کے گناہوں کے لیے اپنی جان دی، دکھ اٹھایا تاکہ ان کو خدا تک پہنچائے. آمین. ہاللیلویا. خدا تک پہنچائے. اور پھر وہ پہنچانے والا کلام اقدس میں اس بات سے بھی واضح اس پردہ اٹھاتا ہے کہ کوئی میرے وسیلے کے بغیر باپ کے پاس نہیں جاتا. آمین. ہاللیلویا. اور پھر وہ اس بات سے واضح پردہ اٹھاتا ہے، میں جاتا ہوں اور تمہارے لیے جگہ تیار کرتا ہوں. آمین. ہاللیلویا. اور وہی ہمیں اس گناہ سے، ان گناہ کی تمام طرح کی وہ باتوں سے چھٹکارا دلا کر، پاک کر کے خدا کی حضوری تک پہنچانا چاہتا ہے. آمین. اور اسی لیے پطرس رسول اس بات کا گواہ ہے کہ اس نے ہمارے گناہوں کو، ہمارے دکھوں کو اپنے اوپر لیا، ان کو ختم کیا تاکہ ہم خدا تک پہنچ سکیں، خدا کے پاس وہ پہنچائے. یہ اس کی ذمہ داری ہے. اور پھر وہ اس بات کو واضح کرتا ہے، میں اس لیے آیا کہ تم ہلاک نہ ہو بلکہ ہمیشہ کی زندگی پاؤ. وہ آیا ہے، وہ آپ کی رہنمائی کر رہا ہے، وہ آپ کو سکھا رہا ہے، وہ آپ کو بتا رہا ہے کہ کس طرح خدا کی حضوری میں جانا ہے. کیا ہم اس بات سے واقف ہیں کہ وہ ہمیں سکھا رہا ہے؟ کیا ہم اس بات سے واقف ہیں کہ وہ ہمیں بتا رہا ہے، وہ پکار رہا ہے، وہ بلا رہا ہے؟ آمین. کہ ہم اس دولت مند کی طرح صرف سننے والے ہیں لیکن عمل کرنے والے نہیں، خواہش مند ہیں لیکن اس خواہش کو پورا کرنے کے لیے ہماری زندگی میں ایمان و عمل نہیں. یسوع مسیح سے اس نے پوچھا، یسوع مسیح نے اس کو بتایا کہ بادشاہی میں کیسے جانا ہے، لیکن اس نے اس کے کلام کو عزیز نہ جانا اور پھر اس نے بھی اس کو عزیز نہ جانا. لکھا ہے کہ وہ دکھی ہو کر گیا، حالانکہ خدا کی حضوری میں تسلی، اطمینان، ایمان، نجات اور ایک بڑی برکات کا پیکج ہے. لیکن وہ دکھی ہو کر گیا. کیوں دکھی ہو کر گیا؟ کیونکہ وہ خدا کے کلام کو عزیز نہ رکھ سکا. اس نے اس ایمان کو نہ ریسیو کیا جو اس کے کلام کے عین مطابق ہے، جو اسے پسند ہے. وہ دکھی چلا گیا. آج بھی اگر ہم اس کے ایمان کے مطابق، اس کے کلام کے مطابق نہیں تو ہم دکھی ہیں، ہم پریشان ہیں، ہم کمزور ہیں. ہماری زندگیوں سے وہ جلال نہیں جو خدا چاہتا ہے. آمین. ہماری زندگیوں سے وہ باتیں نہیں جو خدا چاہتا ہے. اور وہ جلال کیا ہے؟ اس کی گواہی ہماری زندگیوں میں سے ظاہر ہونی چاہیے. آمین. اس کی باتیں ہماری زندگیوں میں سے ظاہر ہونی چاہیے. یہاں پطرس رسول جو ہم نے اس بات کو دیکھا ہے، پہلے پطرس میں اس کی 3 باب کی 18ویں آیت مقدسہ میں دیکھا ہے، یسوع مسیح کی گواہی دیتا ہے. یہ اس بدن سے اس کا جلال ہے جو اس کو اس پر ایمان لانے سے ملا ہے. آمین. ہاللیلویا. اور آج یہی جلال ہماری زندگیوں میں سے جاری ہونا چاہیے کہ گواہی بن کر اس کی گواہیاں ہماری زندگی میں ہیں، ہم اس کو لوگوں تک پہنچائیں، دوسروں تک پہنچائیں. آج یہ بڑی گواہی مجھ تک، آپ تک پہنچی ہے کہ اس نے میرے اور آپ کے گناہوں کو اپنے اوپر لیا، ختم کیا، ڈیڈ کیا تاکہ وہ خدا تک پہنچائے. آمین. کیا یہ جلال ہماری زندگی میں ہے کہ ہم بہت سے لوگوں کو خدا کے کلام کے مطابق تمام طرح کے دکھوں سے آزاد کریں؟ کیونکہ اس کا کلام 2 دھاری تلوار سے بڑھ کر تیز ہے، وہ بے تاثیر نہیں لوٹتا. آمین. ہاللیلویا. اس کا کلام بے ترتیبی کو دور کر کے ترتیب ظاہر کرتا ہے. اس کا کلام شفا بخشتا ہے. اس کا کلام قدموں کے لیے چراغ، راہوں کے لیے روشنی ہے. کیا ہم اس کے کلام کو جانتے ہیں؟ اگر جانتے ہیں تو جلال ظاہر کرے. کس طرح؟ اس کی گواہی کے وسیلے سے. آمین. ہاللیلویا. اور عبرانیوں کا مصنف عبرانیوں کے خط میں لکھتا ہوا اس کلیسیا کو جب خط لکھتا ہے تو اس آیت کے وسیلے سے وہ اپنی بھی گواہی دیتا ہے، کیونکہ وہ بھی ایک ایسی زندگی بسر کر رہا تھا
जिसमें सिर्फ दिखावे का ईमान था। और जब उसने मसीह को जान लिया, मसीह को देख लिया, मसीह की कुदरत को देख लिया, उसकी गवाही देता है कि अब मैं जीता ना रहा बल्कि मसीह मुझ में जिंदा है। आमीन। और वो उस बात की गवाही देता है कि भाई बगैर ईमान दे उन्हें पसंद आना नामुमकिन है। वो उसकी जिंदगी में से गुजर चुके। वो एक दिखावे का ईमानदार था, ज़ाहरी ईमानदार था, कलाम को जानता, कलाम की बातों को जानता। अगर बागौर अमाल की किताब पढ़ें तो आपको पता चलेगा उसका उस्ताद उसको बहुतों दफा रोकता है, गमलीएल, पौलुस को कि ऐसा ना कर, क्योंकि वो भी शरीयत का आलम था और खुदा के साथ उसका राब्ता था। उसको रोकता है लेकिन वो अपने उस्ताद की बात को भी रद्द करता है, और फिर वो उस ईमान में गिरता है जो खुदा को पसंद नहीं, लेकिन खुदा फिर भी उसे मौका देता है और वो उस मौके को लेकर अपनी जिंदगी को तब्दील करता है। आमीन। और फिर उसका गवाह ठहरता है कि बगैर ईमान के उसको पसंद आना। आमीन। सो कीमत से खरीदे गए हो, जरूर है तुम्हारे बदनों से खुदा का जलाल जाहिर हो। हमारा ईमान हमारा मसीह है। आमीन। हमारा निशान हमारा मसीह है और मसीह ही खुदा की हजूरी का दरवाजा है। मसीह ही हमें बचाने वाला है, मसीह ही हमारी शिफायत करने वाला है, मसीह ही हमारे लिए जमीन पर आसमान पर कुव्वत और कुदरत और खुदा के जलाल का मंबा है। आमीन। और जो उस पर ईमान लाता है वो जिंदगी पाता है, वो निजात पाता है, मौजज़ात पाता है, बरकत हासिल करता है। आमीन। हालेलुया। सो हमारे लिए आज का हासिल कलाम मेरे साथ निकालें कलाम इकदस में से पहला कुरिन्थियों 9वां बाब और उसकी 24वीं आयत मुकद्दसा। कलाम इकदस में यूं मरकूम है, क्या तुम नहीं जानते कि दौड़ में दौड़ने वाले दौड़ते तो सभी हैं। क्या तुम नहीं जानते कि दौड़ में दौड़ने वाले दौड़ते तो सभी ही हैं, मगर इनाम एक ही ले जाता है। तुम भी ऐसे दौड़ो ताकि जीतो। आमीन। हालेलुया। हालेलुया। ऐसे दौड़ो कि जीतो, ऐसे चलो कि किस तरह खुदावंद में कामिल होते हैं। इसलिए पौलुस रसूल कहता है वक्त को गनीमत जानो क्योंकि दिन बुरे हैं। आमीन। हालेलुया। नादानों की तरह नहीं बल्कि दनाओं की मानिद चलो। ऐसे दौड़ो कि जीतो, ऐसे दौड़ो कि बाबरकत हो, ऐसे चलो कि खुदा की हुजूरी में कामिल हो। अपने चाल चलन पर, अपने किरदार पर, अपने अमाल पर, अपने ईमान और निशान पर ध्यान करें। हमारा निशान हमारा ईमान क्या है और हम किस ईमान में किस निशान में जिंदगी बसर कर रहे हैं। आमीन। सो खुदावंद हमें ऐसा करने की तौफीक अता करे। आमीन। स्वयं अपने कदमों पर खड़े हों। आज की शाम इस बात के लिए कि बगैर ईमान के उस खुदा को पसंद आना नामुमकिन है। आमीन। जोश नाम से आमीन। आए अजीजो, ऐसा ईमान रखें कि हम उसे पसंद आए, और उसको पसंद आने के लिए जरूरी है कि ईमानदार होते हुए हम अपने रवैये पर गौर करें, अपनी सोचों पर, अपने ख्यालों पर हम ध्यान करें। आए दोनों हाथ आसमां के खुदा की तरफ उठाएं और हम अपने लिए, अपने खानदान के लिए, अपने घराने के लिए दुआ करेंगे। अजीजों, आपके खानदान की बेतरतीबी खुदा जानता है।
आपकी मुश्किलों को खुदा देख रहा है। आपके रुके हुए काम बलतरतीब खुदा के सामने हैं, मगर खुदा इंतजार कर रहा है कि आप उसे कहो तो सही। अजीजों, अपनी दुनियावी मसरूफियात से वक्त निकाल कर हम बुद्ध की इबादत में हाजिर हों और अपनी इल्तजाएं, अपनी मुनाजात, अपनी गुजारिशात अपने खुदा के हुजूर रखें। अजीज, उठाइएगा हाथ, मांगिएगा कि खुदा आपको तंदुरुस्ती दे, खुदा आपको सलामती बख्शे, खुदा आपके घराने को तरतीब में लाए, खुदा आपके घराने की सारी मुश्किलात, सारी परेशानियां, सारे दुख और सारी मुसीबतों को उठा ले। बदसलूकी आपके खानदान से दूर, बेअतफाकी आपके खानदान से दूर। हाथों को बुलंद करें और खुदा की मोहब्बत में अपने दिल को खुदा के हुजूर उंडेल दें, अपनी सोचों को खुदा के हुजूर उंडेल दें और कहें कि फजल नाल ऐ रब बख्श गुनाह सब मेरे ते वांगू फजल रहम कर। आइए अपने हाथों को बुलंद करें। अजीजों, अपनी सारी नेगेटिव सोचों को, मनफी इरादों को आज कैंसिल करें। खुदा के हुजूर दुआ करें कि खुदा आपके खानदान को, आपके घराने को रियाद फरमाए। अजीजों, हम दुआ करें। फजल नाले रब, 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 बख्श गुनाह सब मेरे वांगू फजल रहम कर। धुएं उते मेरे वांगू फजल रहम कर। धुएं उते मेरे फजल ना रब, ए खुदा मैं तेरा, ए खुदा मैं तेरा। गुनाह कीता भारी, ए खुदा मैं तेरा। गुनाह कीता भारी, तेरे ही हजूर में बदी कीती सारी। तेरे ही हजूर में बदी कीती सारी। आमीन। उठाइए हाथ फजल नाले और दुआ करना शुरू करें। फजल नाले फजल नाले। हर मसबा पर खड़े हुए खादम के साथ मुत्फिक होंगे। आइए अजीजों, हम खुदा की हुजूर दुआ करेंगे
मेरे पास एक तो ये दरख्वास्त है, बहन सराफीन है, हम इनके लिए दुआ करेंगे, इनके शोहर के लिए कि खुदा उससे कारोबार में इजाफा फरमाए। बहन महक के लिए कि खुदा उसकी जरूरतों को पूरा करे, और उस बहन के बेटे के लिए कि खुदा उसे कामयाबी अता फरमाए। कलीसिया तौर पर हम भाई यूसुफ के लिए जो बुरुन मुल्क जेल में है, और 19 अप्रैल उसकी हेयरिंग है, कि खुदा उसे रहाई अता फरमाए, अपने पाक फरिश्तों को भेजे और खुदा उसको वहां से निकाले, ताकि इस मसबा पर खुदावंद के नाम की गवाही हो। आए अजीजों, हम दुआ करें। जमीन और आसमान के खालिक और मालिक मसीह यीशु में हमारे आसमानी बाप, लश्करों के खुदा, हम तेरा शुक्र अदा करते हैं। तू भला और तेरी शफकत अबदी और तेरी वफादारी पुश्तर पुश्त रहती है खुदा। इन बेटों के लिए, इन बेटियों के लिए खुदा, जिन्होंने अपने हाथों को बुलंद करके खुदा तेरी परवरदिगारी का इजहार किया और अपने आप को खुदा तेरे हुजूर उंडेल दिया, अपने गुनाहगार होने का इकरार करते हुए खुदा हम सब तेरे हुजूर हैं। हमारी दुआओं, मिन्नतों और इल्तिजाओं को सुन। ऐ मेहरबान खुदा, आज शाम तेरे हुजूर से कोई भी खाली हाथ और खाली झोल न लौटे। एक एक जिंदगी पर है खुदा, मैं तेरी बरकत, तेरी बख्शिश और तेरी सलामती चाहता हूँ। दुआ करता हूँ खुदा, इन बच्चों की जिंदगी में तेरी रहमत नाज़िल हो, इन सब के रुके हुए काम होना शुरू हो जाए। बीमारी यीशु के नाम से दूर हो, बदहाली यीशु के नाम से दूर हो। ऐ खुदा, इनकी जिंदगी आगे बढ़ती जाए और तेरे नाम को जलाल मिले। खुदा, सबकी दुआओं को सुन, सबकी दुआओं पे अपने कान लगाओ, सबकी झोलियों को भर, ताकि तेरे नाम की गवाही हो। और खुदावंद, जो दरख्वास्त से तेरे हुजूर रखी गई, बिलखसूस भाई यूसुफ के लिए और बहन सराफीन के लिए खुदा, इनको अपने हुजूर याद फरमा। और खुदा, हम जल्द इनकी जुबान से तेरी गवाही सुने। खुदा बाप, खुदा बेटे और खुदाए रूहुल कुद्स के नाम में, आमीन। गुजारिश है कि ईमान, भरोसे और तवक्कल में रहें, तशरीफ रखें। खुदा आपकी जिंदगियों में कसरत के साथ काम करे।